ये मत कबे हम पानी मंगनी करा बुझाते नहीं खेती पनिया लिया कि ना लिया लियाओ ती पनिया रे अरे पनिया लिया पनिया पनिया नौकरानी लगल बनी का घरवा के तो मैंने एक गिलास पानी ना लिया सकेलू काहे कमाई को के थक गेल बनी का तू काहे खिसियाई रहलू हमरा इहे ना बुझाला के खिसिया त काहे के खिसियाईब ई त रोज रोज के बा एक दिन के थोड़े धंधा बाटे हमारे जी में काम नहीं खे सुतल बनी सब जानता कि काम बा तारा जी में हमहू जानते नहीं काम बा तब हाथवा टूटी का पनिया लेबे में चल हटाई चले दिन भर काम करते रह हां ही दादा ये तो जमाना आ गई बा ते मेहरारू बैठी कुर्सी पे हमारा बैठी नीचे त का करी तब बैठा जा किन के लेके आबो या बैठ के बा हो घर में केहू बा हां के ह ए हेने बाहर आई बुझा तुम न देखो बुझा के हो बाहर है ने आई आ जाई अरे आई काजी बार भाई वाह का नसीब बा अगुआ जी प्रणाम भैया भैया हाँ खुशी बैठ अरे ओइनी हो कैसे कैसे है ने चल देला घूमत मत चलिए नहीं कि तन देखी भाई जोन बियाह करैले बनी हमर सक्सेस भइल कि ना अरे पूछे के बा पूरा नु लेकिन ए बेरा देख के तब लागता कि सक्सेस बा तुहन जना के जोड़ी ठीक ठाक बा निकालिए ना हमरा के मेहरारू के नियो ना मिली हां बड़ा मानली जानली हम मानी ना जानी ना है ना इहे त बा चलो जाए दो कुछ रखेली ना हां बहुत बढ़िया से रखेला ना कुछ बाड़ू ना हो हां एकदम खुश बनी अरे कम से कम मिठाओ उठवा आई अरे तो मीठवा लियावत न बानी अभी रहबे ना करिए इतना जल्दी थोड़े ना चल जी है नहीं हम जइबे करो बेही तरह आई रहनी एगो काम से तो कनी तनी घुमले आवा भाई ना बहुत बढ़िया कहनी हां काहे से कि हमरो इंतजार रहल कि अगुओ कम से कम बियाह करवनी आज तक ले अइबे ना कहनी घूमहू फिरते आई नहीं टाइम लागी त आदमी अइबे करी काहे ना आई अच्छा ठीक बा बैठा हम आवते मीठा उठा लेके अच्छा मीठा कोनो जरूरी बा काहे नहीं के जरूरत हमरा घरे आइल बा मीठा ना लियाई आवते लेके के बजा जोन तहर मन कर चलो जाए दो ई देख के तो खुशी भइल न भाई बियाह करनी तो सब का पूछले हनी कनी हम ने इहे के खुशी भइल हमरा हाल चल हमर देख के हां भाई खा खुश बनी आय हमरे अगुआ बन के बियाह करेल बनी कि हमर करम जरले बनी आय बताई तो हमर करम किस्मत फूट गई हम अभी न कलू हजार हम रही कुंवारे में बढ़िया बियाह भइल न त हमर जिंदगी नरक हो गइल बा कोनो दिक्कत बा का सब दिक्कत बा जब देखा नहीं ना कहला आदमी की आंखों के देखा झूठ हो सकेला तो हकीकत ना रहा अच्छा मर्द बड़न बताई तो का करता हो एक दिन लवंडा नाचे जलन बन के बैंड पार्टी में भाई का कहत तू झूठो आवेला ना कमा के वे तो जान जे कि एक दिन के कमाई या 15 दिन खवाई घर चली ओ पता रहे कि हमारे को ड्राइवरी करेला टेम्पू के सुहाग रात के दिन कहे के ना लेकिन कहत नहीं अगुआ बनिए से केकरा कह दी बगुआ से ना कह जाइब आय सुहाग रात के हम ताकत सुत गई नी आ उ मां डीजे पर नाचता लुगा पहन के जेका सुहाग रात डीजे पर नाची बताओ हो तब तो हमरो के बतावे वाला गलती न बता देले रहे ओकर बारे में यार तो से मर्द मेहरानू वाला जो रिश्ता कहाला बस एक नाम के निभावल जाता सक्सेस नहीं खे बताओ अरे का बताई सबको बताते बनी समझ में आ गई लो समझ में तावते बताओ ई हमरा पता रही कि ऐसे ऐसे करता उरी पहले ही कहेला हमरा ले कबो आज तक से ना हम सिंदूर के ना बिंदिया के ना अलिता के ना लिपस्टिक के ना काजल के कोनो चीज ओकर जानले बानी जतना हमरा बक्सा में नैहर के डाल रहे उतना अब चढ़त रहा एक बाद में भौजाई से मांगनी हो भौजाई से मांगता ना मारे खातिर ना तो आखिर ऐसे कैसे चली आहो तो लवंडइयो क के कमाला कि ना कमाला एक दिन कमाला या 15 दिन घर में बैठ के खाला आय घर ही में नहाला बताबई
हम ना सोचले रहनी कि हइसे हो जी। बताओ हमर कतना बियाह करे नहीं आज ले ऐसन सुने के ना आई। ऐसन बात बा न देखिए बुआ जी। अब जाए तो सुन हम जौन हो गुल तौन हो गुल का करबू अब लोग देखे के तो देखते बानी सुने के तो सब सुनते बानी। हाँ यही से तो आज तक ले बुनतो बानी। एगो बात कान खोल के रउआ सुन ली। हाँ सुना नहीं तो हम ये घर में जहर माहूर असरी फसरी लगा के मर जाई ना तो भाग जाई और नहीं तो रउआ को रीजन निकाली की करी तो हम का करी बोली। अब करबू का ई कुल्ला सोचल जाला। सोची रउआ जवन हो गुल तवन अब हो गुल ओकरा के जैसे चलता ओकरा के तनी बेहतर बना के चले तो गाड़ी। अभी सोचे वाले नहीं की सोची रउआ ए भाग के गहूं में जान न बची अहू में कहाऊ थो रउरो जन हमर बियाह करे ले बनी न सोर संगा तक ले रउरो इज्जतिया हम एकदम धो डालब। देखो इहे अब ओकर उपाय बा कि अब का करबू जौन भइल तौन भइल। ऐसे कैसे जन भइल तन हो गई। सही मिला जुला के चले के बा जिंदगी। मिला जुला के चली। हां मिला जुला के चले लायक रहे तब ना आज तो हम एगो बनी का जन उनका संग संपर्क में तो 2 1 से 2 से 3 हो जाई तब कैसे चली। अभी लोग सुख ना देलो सो। अच्छा जी दही महा के माखन निकल गई तो क्या मांठा महाई तो फिर माखन निकली बोली। तो ये कहीं तो उपाय बा का कहत रु न कि करी रहुए उपाय ओकर। हां रउए रीजन निकाले के बाकी का करी बताई। अगर नैहर जाई तो राउर बेइज्जती पूरा करवाई। हां सोर संगा तक ले ससुरा में रहब तो ढंग डोल मचाई काहे से कि हिते गन हनी रउआ ठीक आ नहीं तो दूसर के लेकर उड़र जेता दुनिया कही कि देखा बियाह करवेले रंग पैसा लेकर से करन को भाग भाग। अच्छा ना तो कहीं फसर लगा के घर में रख ना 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 मुंह काहे के ये कुछ सोचल जाला। देखो एगो ही तो उपाय बा अब का चलो हमारे संगे भाग चलो। अब ये ना उपाय बा हम करैले बन तो हम ही ना भोग तो अब जिंदगी भर चलो हमारे संगे भाग चलो रहियो। मजाक नहीं ना करते। अरे हम मजाक थोड़े करत मजाक तो हमारे जीवन के साथ कइले ही बनी ई वाला मजाक मत करो। देखो मजाक नहीं की करत हमरो बियाह शादी नहीं के भई। अच्छा ई बात बा। हां चली इमा सोचे समझे वाला नहीं खे जब हम खुश से ना रहबे घर में तो रह के का करब। हमारा बारे में तो जानतो न हमारा से तो कोनो दिक्कत नहीं खेनु। दिक्कत नहीं खे अगर दिक्कत करब रहुआ तो ओती घर समझब। ए दिक्कत काहे हती करब जब हम फसल बनी हम तो हम ही झेलब चल। चल हाँ लिया देनी मीठा। अरे केने गईली मतलब ना गुए भैया लौकत ना उहे लौकत या बाबू माँ बताव अगुओ नहीं खे ना मौगिए भी हमार एक मतलब कि दोनों फरार उनके पहले ले सेटिंग बेटिंग न रहे जाए तो हम अकेला जिंदगी अब काट ले। चल चल जा।